फाइनली संगवारी हो ना, चेकअप तको हो गे और ना रिपोर्ट तको मिल गे दे। तो अच्छा लगिस संगवारी हो, यहाँ आए रहेन तेन हा, लाइफ केयर करके नाम हवय, अच्छा लगिस हवय। ए अब रायपुर नहीं जाए, इहें बाजार बाजार के समोसा बेचही, ऐसे कहत रहिस हवय। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़, बिहनिया बेरा के राम राम। तो कैसे हो संगवारी हो आप मन हा? आशा है, उम्मीद है आप सबको संगवारी मस्त हो, जबरदस्त हो। और हमन एकदम मस्त हन। बिहनिया के बेरा है, घाम चिकचिकावत हे देगा। अब आज कम से कम के तारीख के मैं गाँव ला हाँ, 2 या 3 तारीख के हाँ, 3-4 तारीख के बाद आज पहली बार 9 बजे नहाए हाँ। और एकर सेती नहा रहे संगवारी हो। और टाइटल वगैरह देख के तो आप मन समझ चुके हो कि हमन कहाँ जात हन अतना जल्दी। और समझ चुके हो तो कोई बात नहीं, नहीं पता, नहीं समझाओ तो जाके देख लेबो, ठीक है संगवारी। अरे दे, का कहिथे, अभी तैयार घर बाँचे च रहिथे हमेशा लेट, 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 लेट हो गे हैं। तो ठीक है संगवारी हो, बने रहू आज के हमारे एक नया ब्लॉग वीडियो में। और हमन बहुत ही ज़्यादा, मोला रायपुरो जान लेट हो गए, सिर्फ आज के दिन जाए के सेती। रे, कौन झांकत होती रे? का है उहाँ रे? का है भाई? कार उहाँ रोज कूदथा त रे? कार उहाँ रोज कूदथा? लइका मन ह संगवारी हो, ए वाला घर में कोई नहीं रहे, दे वाला घर में रहत रहिस हवय, अभी नहीं रहे। तो ओ में पर्दा फूटे न, वही दे का, वही दे, कहाँ है वही दे, तेन में ले ना जाथे, ए पार आए के कोशिश करथे कुछ, कहीं कुछ बरात हुई, नींबू उम्बू फरे ना है, दिहा, यही दे बगल में, यही दे, देखा से जी, कोनो दिन ही रहन आज ही तर भैया, देख जी चमकाए लगथे, हव, बुरा मत मान हुआ। लइका मन ला चमकात रिस करके, का पता कोनो दिन कोई नहीं रहा है तो आ सकथे ऐसे करके। तो ठीक है संगवारी हो, बने रहू आज के ब्लॉग में। और बहुत जल्दी जाना रहिस, हमन ला टाइम से पहले पहुंचना रहिस हे, लेकिन 9:30 यहीं हो गए और 10 बजे के आसपास पहुंचना रहिस हवय। तो चलो जाके देखथन का है माहौल वहाँ के। तो बने रहू आज के हमारे एक नया ब्लॉग वीडियो में। ये संगवारी हो, एक गाड़ी निकालत हे भाई। हाव, हाव संगवारी हो। हाव। जल्दी करना, लेट करत हस तहीं हा। नहीं, गाड़ी, कुरिया अंदर गाड़ी चला डरा। जा दरवाजा खोल। कहते में, वही में तो हवा है। नहीं, एक ठो तो सिस्टर ही निकलिस के। फाइनली संगवारी हो बाबू के चेकअप तो हो गए, रिपोर्ट अभी आए नहीं, रिपोर्ट अभी आए नहीं और टाइम नहीं था, तो बैठे हैं यहाँ पास, तो बने रहू ब्लॉग में। तो फाइनली संगवारी हो ना, चेकअप तको हो गए और ना रिपोर्ट तको मिल गए दे। और भूख तको लग गई कि का खाते कि पता नहीं है। तो अच्छा लगिस संगवारी हो, यहाँ आए रहेन तेन हा, लाइफ केयर करके नाम हवय, और अच्छा लगिस हवय, अच्छा रहिस हे। दवा। फाइनली संगवारी हो पहुँच गए अभी दुर्ग से गाँव, मतलब ना 50, हाँ, 50 किलोमीटर कुछ पड़िस हे, 50 गए हन, 50 आए हन, बिकट टाइम वहाँ गए ना, ऐसे काम जल्दी हो गया, ज़्यादा टाइम तो नहीं लगिस, आना जाना बस लगिस संगवारी हो बहुत ज़्यादा। हाँ, तो बने रहो ब्लॉग में, थोड़ा सा फ्रेश व्रेश हो लेथन जी। अच्छा, खावे हैं, खुद मोर बेकार लगथे समोसा। संगवारी हो, चलत एती बर, काय किथे तेन, का पार्टी में? काय किथे? ब्रेड पकौड़ा किथे तेन संगवारी हो ना। आज हमर गाँव के बाजार में हरेगा, हमर गाँव के बाजार, अकलवारा के बाजार, त बाजार के रिस माँ ह त लाए हवय। हव संगवारी हो, वहाँ लाइन तान ना, मैं सूत गे रहेंव, अभी सूत के उठे। ये हाँस डरिस पूरा। तो ठीक है संगवारी हो, मुँह कान धोबो, कैसे लगत हवय? ये दे। काय रे? एखर बर ना माँ का कहत रहिसे, ए, अब रायपुर नहीं जाए, इहें एखर बर बाजार बाजार के समोसा बेचही, ऐसे कहत रहिस हवय। ओहिला माँ ह कहत रहिस हवय। हाँ संगवारी, सही ताय, लेकिन ऐसे कुछ नहीं हो सकय।